सबसे पहले एगो माई के वंदना। हम सिंगर टुनटुन राज। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। भक्त कहता क्या कहता भैया? माई के देवी माई के देवी माई के माई के देवी माई के देवी माई के चुनरी चढ़ाई चाटकार देवी माई के चुनरी चढ़ाई चाटकार देवी माई के माई के देवी माई के देवी माई के माई के देवी माई के देवी माई के चुनरी चढ़ाई चाटकार देवी माई के चुनरी चढ़ाई चाटकार देवी माई के। और भक्त कहता मनोज भैया राम सुरेश बाबा। भक्त कहता 108 रूपा माता तोहर बाटे जहाँ बड़ू माता देखले बानी हम जाके। आए 108 रूपा माता तोहर बाटे जहाँ बड़ू माता हम